नमस्कार, प्रणाम। अजय भोजपुरी आज फिर हम हाजिर बानी एगो लघु कथा लेके। भोजपुरी अकादमी पत्रिका से ये लघु कथा है सुरेश कुमार जी के लिखल। शीर्षक है लघु कथा के भारी ना भाई। सुरेश कुमार जी लिख रहल बानी। साल संबत याद नइखे, बाकिर ई याद बा कि काशी नागरी प्रचारणी सभा में कोनो समारोह रहे जौना में ढेर साहित्यकार लोगन के जुटान भई रहे। हम राजा साहब के गांधी टोपी और सावनी समा छपवावे खातिर बनारसे में रहत रहे के पहुंचल रहे। एकर पूरा हुलिया दिहल तो मुश्किल बा, बाकिर निराला जी के भारी भरकम डील डोल लंबाई चौड़ाई से भरपूर पहलवानी देह और दुखहरन लाठी के नक्शा त आजुओ आंखी के आगा जस के तस बनल बा। सुदर्शनो जी रहनी। जब कहानी के प्लाट पर चर्चा चलल तो सुदर्शन जी कहलन कि कहानी के प्लाट तो हमनी का आगा पाछा ऊपर नीचे दहिने बाएं सगरो ऐसे ही छितराइल फिरेला। ई हमनी के कमी बा कि ओकरा पर ध्यान ना दिही जा, हाथ पसार के बटोर ना लिही जा। हम तो एक बेर एगो प्लाट ऐसन अचक्कर में पा गई कि खुदे अचंभा में पड़ गई। बात ई भइल कि एगो पहाड़ी तराई में घूमत रहनी, तले एगो 5 साल के लड़की भेटा गई। वो 2 बरिस के एगो लड़किया के गोदी में उठा के ले चले के फिराक में आकुल बेआकुल रहे। लड़का मोटा ताजा रहे, उठबे ना करे। बहुत जोर लगा के कांख कूंख के उठाइयो ले तो लड़का लड़क जाए और लड़की धस से बैठ जाए। असही बहुत देर तक होत रहे। हम कुछ देर से ही तमाशा देखत रही। जब देखली कि लड़की अपना इलार से पसीना पोंछ के हाँफ के फेन लड़का के उठावे लागल तो हमरा से ना रहाई और आगे बढ़ के लड़की के पासे पहुंच गई। हमरा के देख के लड़की पहले तो कुछ लजाई असक पकाई, बाकिर फिर अपना धुन में लाग गई। अपन काम बंद ना कैलस। काम का रहे बच्चा के 2 बरिस के लड़का के उठावे के, अपना कोरा अपना गोदी लेवे के। हम कहनी कि ए बचिया काहे जान देले बारिश, ई लड़का भारी बात तोरा से ना उठी, माई के बुला ले। लड़की हमार बात सुन के कुछ ऐसन चिहैला आंखी से हमरा के घुरलस कि ई कहां से जाहिल गंवार भकुआ भगचुनर आ गई कि एकरा के भारी कहता, लड़कवा के भारी कहता। तुरंते लड़का के फिर गोदी में उठावे लागल आ हमरा सवाल के ऐसन जवाब देलस कि वो छोट लड़की के आगे हम ओकरा से छोट हो गई। वो झटक के कहलस कि बेट ई भारी हो कि भाई हो, ई भारी हो कि भाई हो। अब बताई हमार पढ़ल लिखल अकील कहाँ गई जे भाई के भारी कर दी। अब ए से बढ़ के प्लाट कहानी के का हो सकेला। सुरेश कुमार जी के लिखल है भारी ना भाई। भोजपुरी अकादमी पत्रिका में ई लघु कथा पढ़े के मिल जाई। भोजपुरी साहित्यांगन पर ई पत्रिका रुआ सबके पढ़े के मिल जाए। फिर कुछ ऐसे ही हाजिर होखब लेके, तब तक प्रणाम। जय भोजपुरी।